कोई रे इतिहास बनैले बा। पावर स्टार पवन सिंह का सूर्यवंशम। अब तो देखे होंगे, जानते होंगे। हाँ गाना जाना तनी कि मूवी रिलीज होइल बाटे लेकिन हम देखले नहीं है अभी फिलहाल। तो अभी एगो उसमें गाना था कि प्रखंड हुआ जिला बबुआने से हिला। बताइए कि बबुआन से हिलागा और आप लोग कहाँ जाइएगा? हिलावे तो भाई उनकर बारी बाटे उनकर गाना। अच्छा ये बताएं रउआ अपना चैनल पे अपने कंटेंट दिखाएम कि दूसरा चैनल वाला के दिखाएम ना? नो हाँ तो हमार जात पे जब आई हमार जब बारी आई गावे के तो हम कोई पे गाएम। सीधी सी बात बाटे। ऊ बबुआन हड़न तो बबुआन गयन, हम कोई हन तो कोई गाएम। सीधी सी बात। गाना गाइए, थोड़ा सा गाना गाई रुआ। हम गाना एगो गैले रहे का खूबी बा तुहरा से प्यार करी, लड़की कहती है विधायक मंत्री हव का तुहर हाथ धरी, अरे कि झूठा हूँ के काहे लकी हमारे कास्ट कैले बा। तो यहाँ हम कहले बानी हर की दुनिया में नाम कैले बा, कोई रे इतिहास बनैले बा, हर की देशवा में नाम कैले बा, कोई रे इतिहास बनैले बा। जी इधर आइए थोड़ा सा, उधर का कोई इतिहास बनैले बा का सच में? तो एकरा में हम बनावटी बात थोड़ी नहीं कहा, सही बात बाटे कि बनैले बा तो बनैले बा, सही बात बा। एकदम प्रखंड जिला सबसे अलग अलग से हिलता अभी। अरे तो ऐसे कहाला ले होखेला। हाँ उठा के देख ले कोई इतिहास के बनैले बा के हिलैले बा। हाँ ये उठा के इतिहास देख लेबे के बा, कहाला से ना होखेला। हाँ जे बक बक बोलेला ओकरे के बकलोल कहल जाला, जे बक बक बोलेला ओकरे के बकलोल कहल जाला, जे एने ने ओने जे दोनों जंघिए के बीचे मारेला नु ओकरे के गोल कहल जाला। हम ये गोल मारे हम के बक बक ज्यादा ना बोलने जाए। सुनले बने नु कि कोइर के देवता शांत रहल नु, तो कोइर के देवता जो है कबर जलन ओ दिन फिर दिक्कत जे भी ऐसन गाना गावता ओकरा खातिर का कह हमरा हुआ। अब हम दूसरा जात के बारे में बतिएबे ना करब, जेकरा जवन करे के बा करो, लेट होखेला लेकिन अच्छा खुश जाई। काहे सब भोजपुरी इंडस्ट्री में अब पहले से ज्यादा अब और जातिवाद होने लगा। हम तो हमनियो के तो भाई कुल गइले हैं बड़न, जीदी बे चंदन जी गइले हैं बनी, सिकंदर सिंह कीटू जी गइले हैं बनी, बहुत जना गइले बड़न, बहुत जना गइले बड़न। लेकिन भोजपुरी के धरोहर रहा लग दू जना, खेसालाल यादव जी और पवन सिंह, दोनों जना तो गाना गा देले बड़न। बताई भोजपुरी में का रह गइल बा? भोजपुरी में रह गइल जातिवाद करे बा, जातिवाद करो देखिए बाटे। सब कोई के आपन आपन एथी होखेला कि ना भाई हम हई जात से बानी तो अपन बड़ाई करी तारीफ करी, ओकरा पे गाना लाए, तब वही में गाना लोग अपन वायरल करे खातिर ओकरा में कुछ यूनिक वर्ड डाल देवेला कि ना ये सबसे हट के लागे, थोड़ा मतलब लगे कि आकर्षित चीज होके लोग थंबनेल देखते हैं कि हाँ यादव के गाना हटे नो, तो यादव भाई लोग अपन गाना के सर्च कर लन, लोग कुशवाहा लोग भाई जे भी मतलब अदर जितना भी कास्ट के लोग बारन सब अपन अपन थंबनेल देख के समझ जालन लोग कि हाँ हई जाति का हई हमारे जाति का हटे तो हम सुनम भाई। तो एक में जातिवाद काहे ना हो कि जातिवाद लोग सुनल चाहत हटे तो लोग गावत हटे, जातिवाद ऑडियंस सुनल बंद कर देते भाई हमनी के गाय वाला नहीं, हमनी के जैसन गाना मिले वैसन गाय देम जाए, हमनी के थोड़े सुनने वाला सब गलती है। दुकान देखी दुकान हटे ना जी सुनत हटे भाई। अब मान ली कि रउरा ए घड़ी की जानता नहीं कि ना बहुत डिजिटली जमाना आ गइल बाटे, जैसन चीज देखम वैसन के चीज आई रहुआ भेरे, तो लोग जातिवाद सुनत हटे तो उनका भेर जात हटे, और लोग के हमनियों के लागत हटे कि ना भाई जातिवाद लोग पसंद करता हटे तो गायम जे काहे ना गायम जा, जेकर जो में प्रॉफिट मिलत हटे उनका सुने में मजा आवत हटे तो हमनी के गाय में मजा आवत हटे। जनता भी दोषी है, उसका सुने में मजा रहे। जनता दोषी ना देखी, हाँ मेन बात बा हमनी के देखिए एगो दुकानदार हम ठीक बा, तो हमनी के काम बाटे बेचे के, तो दुकान में सब कुछ जौहर माहौर सब कुछ रखल बा, ठीक बा। तो तू जौन मांगबा तारा के दिए, तो तू जौहर मांगा तारा के जौहरे दे नो। पनीर के लोग घोटा तटे घरी देखी 50 रुपए लीटर बाटे दूध, हमारा तो 50 रुपए बाटे गिलास दारू बाटे, ठीक बाटे। तो दूधवा के लेवे नहीं जात, लेकिन दारू लेवे खातिर चल जाता है, उहे बात बा, ठीक बाटे नो, उहे बात बाटे। वे सब चलाते भोजपुरी इंडस्ट्री में दुकान में, तो सबके तो कलाकार है तो सब पे भी गाना गा सकता नहीं ना, तो मैं सबके मैंने तो अच्छा अच्छा आदमी गाता ना, बहुत अच्छा बहुत गाना गिले बा भाई हमार। हाँ बहुत अच्छा गाना गिले बेटे, बहुत अच्छा गाना गिले। आजकल कहत नहीं भोजपुरी में अगर भोजपुरी के बदनाम करे तो 2 दिन खाती अली सन आया के करे, तो हम हिनिकले हमारा हई हो गल बेटे, हमारा हई के ले बड़न, हऊ के ले बड़न, हई के ले बड़न। अरे माधर चो तोहनी एक बार सने गो आए
फालतू अच्छा, अब जाते-जाते हम कहेंगे कि अभी म्यूजिक डायरेक्टर है, लेकिन इससे पहले आप भोजपुरी में गायकी भी है और काम भी करते हैं और गाना भी गाते हैं। हाँ। चाहेंगे कि जो आपके जो गाना फेवरेट हो थोड़ा-सा गाना गा दीजिए। हमारा गाना कि जदि कि जब हमारा से करब छल सुनो बर्बादी करब मारब गोली तोरा दुल्हा के अपराधी बनम मारब गोली तोरा दुल्हा के अपराधी बनम। चलिए, एगो अपराधी बनी और रोग का कल चाह हम जाते दर्शकों के लिए। जे दिए कहम कि बस अपन प्यार आशीर्वाद यही तरह बनाई रही जा और अपना न्यूज़ के भी मतलब सब्सक्राइब करी जा और जुड़ल रही जा चैनल से। बहुत अच्छा न्यूज़ देखे सुने के मिलेला और भैया आवत रहेलन हमेशा हमनी के बात मुलाकात होत रहेला। और एक और बात बटे कि सागर स्टूडियो जौन हमारे स्टूडियो हटे एकरा में ऑफर चलते देवी गीत के। तो आप सब जे भी हमारे भाई देखत हम लोग आप सब आके एक बार मिली जा एक बार सेवा का मौका दीजिए एकदम बहुत काम। चलिए, आप लोग इंटरव्यू हुआ इन लोगों के साथ, आप लोग कमेंट कीजिएगा इस वीडियो में क्या आपको सही लगा क्या गलत लगा, जरूर आप लोग कमेंट कीजिएगा। और चलिए मिलते हैं अगली वीडियो के साथ, तब तक के लिए इतना